बकौल के शाइर जे तो मूंखे उन वक़्तु छॾियो हो जॾहिं डिसंबर उतर जी सर्द हवा उन डिघनि गुग ऊंधा रातिनि सां गॾिजी सिंध जे ॻोठनि ऐं शहरनि ते हमलावर थियो हो। ऐं ॻोठनि जी जवान छोकरनि जूं अखियूं थर जे सहरा वांगर वारियासी थी रहियूं हुयूं। ऐं हा तो मूंखे उन वक़्तु छॾियो हो जॾहिं मेलापनि जी रुत अची सिंधड़ीअ में साहेड़ी हुई ऐं बहार जी मुंद में फुलार हवाउनि सां गॾिजी रक़्स करण लॻी हुई ऐं उभरंदड़ जवानियूं ऐं छातियूं पाण में टकराइजी हिकु थी रहियूं हुयूं। हा तो मूंखे उन वक़्तु छॾियो जॾहिं शहरनि जूं रोशनियूं ख़तमु थियण लॻियूं हुयूं ऐं ॻोठनि जूं रौनकूं आबाद थियण लॻियूं हुयूं। हा तो मूंखे उन वक़्तु छॾियो हो जॾहिं जवानियूं पौड़ाइप ॾांहुं सफ़र करण लॻियूं हुयूं ऐं सियारे जी रुत में ॿारहाड़ीअ जूं औरतूं सुकल वणनि जियां थी रहियूं हुयूं। हा तो मूंखे उन वक़्तु छॾियो हो। हा तो मूंखे उन वक़्तु छॾियो हो।